कनिहा टूट गे रे दादा। ए रोज रोज के काम कर करके ना मोर पूरा कनिहा टूट गे। अउ रोगहा टुरा ल एक कनिक अपन महतारी ऊपर दया नी लागे रे भैया। सुरा सन घर म सुते हे सही, एक कनिक चल माँ के हाथ बटा दो, अइसे नहीं। नहीं कर करके पूरे रांध के दूहूँ, खा दूहूँ, तब बोजही रोगहा, अइसे नहीं बोजे। ए दादा, एक तो मैं कनिहा पीरा मरत हूँ, मैं जानहूँ कइसे काम करत हूँ तेला। अउ जब तक नहीं उठाहूँ, तब तक नहीं उठे रोगहा। पता नहीं चलना, सूरज बाबू हरे तइसे लागथे। हमरे घर जनम दे दे, कहाँ कहाँ ले, ले जाके उठावा सन्ना नहीं उठे, त ई बाहरी के उठे मारहूँ रोगहा ला। ए दादा। ए मोर राम प्यारी, कहाँ चल दे, बड़ दिन बाद मिले हस। तोर प्यार म आधा शरीर मोर घट गे। अउ तें नी रहे ना, त फेर बहुत ज्यादा बढ़ गे। इसने छोड़ के मत जा कर राम प्यारी, मोर दिल ह फेंका गे रिहिस। तोर बिना ना एकदम जीना अधूरा हो गे राम प्यारी। मोर कनिहा टूट गे रे, का करव रे, ए टुरा के मारे पूरा काम कर करके। अरे टुरा, उठ ना रे। सुन ना राम प्यारी, ते मोला आज के बाद ना छोड़ के मत जा। तोर बिना ना एकदम जीना मुश्किल हो जाथे मोर राम प्यारी। ए टुरा का मिर्गी मिर्गी आगे का रे? कइसे कइसे करत हे, आनी बानी सपना देखत हे। मोर राम प्यारी। अरे टुरा, या मोर राम प्यारी आगे। ए मोर राम प्यारी, तोर मया में मैं एकदम अंधरा हो गेंव। अउ घाम म घूमेंव ना, त एकदम पूरा चितकबरा हो गेंव। क्यों रे? राम प्यारी कहा? कोन रोगहा हे राम प्यारी, मैम प्यारी कहा तो? अरे क्यों रे? रोगहा नहीं तो, राम प्यारी नो मैं तो। ए दे, थोथना तो दाई हरंव दाई। माँ, मोर राम प्यारी कहाँ हे वो? राम प्यारी का रोगहा नहीं तो। अरे राम प्यारी कोन हे? ओ का हे ना माँ, मोरो हे ना वो एकदम बचपन के प्यार हे वो, भलकुन ओकर शादी हो गे। अउ जब भी याद आथे ना, त एकदम दिल ह धड़क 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 कर ओकरे याद में सुरता आथे माँ, काय करबे वो। वाह रे, बचपन के प्यार करइया रोगहा नहीं तो। ए घर बाहर ला, जा बाहर बे। अब बाहरे काम तको आगे वो। काम तो कुछ ही रोगहा, प्यार प्यार का आदमी होती काम करो चुपचाप बाहर। मोर काम के करते नहीं करबे ना, ये पटक पटक के मुरई भाजी बनाहूँ तोला। हव दादा, जात हूँ। सारे मोरो शादी होती ना, तो इसने काम करने लग। तोरे मया ला थोकिन मैं पा जतेंव चंदा। वहू महा दिन भर काम करवा कर मोर कनिहा तोड़वावत हे। क्यों रे? अरे माँ कसम गंगा नहा लेतेंव वो, माँ कसम गंगा। मया म तोर हो गेंव दीवाना। क्यों रे? आ जाना मिले के बहाना। संख्या कोती फोटो खींचथंव, तहना मोर पतिदेव का भेजहूँ, त पतिदेव देखही ना, तब बोलही, "काय क्रीम लगाथस, एकदम खूबसूरती दिखथस," कहिके। फोटो खींच के मैं तब भेजहूँ। ले खींच मोर फोटो, ले खींच मोर फोटो। एक ठी नया पोज वाला। जैसे जैसे कहे तोला वैसे देहे पोज। जतका फोटो देखही ना, तब वो डौका खुश हो जाही, पता हे, दांत ह बड़े निकल गए होता है। कहाँ हस मोर रमशीला बहिनी? ए मोर रमशीला बहिनी। या शीला? या। आ बहिनी, बैठ, बैठ, बैठ। हाँ बहिनी, हाँ बहिनी, हाँ। बैठ शीला, बैठ। बहुत दिन बाद मिला हे शीला, अउ तोर जवानी होगे एकदम पीला पीला। का साग खाथस बहिनी, एकदम लेगड़ात जाथस वो तेहा वो। का बतांव मोर रमशीला बहिनी, मैं साग माग नी खावंव, कुटकुट ले मोर डौका कर मार खाथंव बहिनी, का बतावंव, कुटकुट ले छरथे बहिनी। सही बात हे बहिनी, सही बात हे वो, मइके म जाबे त उही बात हे, रोना धोना हे। हाँ बहिनी, का बताबे तहूँ ह वो। अउ सब बढ़िया बहिनी? मोरो सब बढ़िया बहिनी, हाँ। वइसे बहिनी, का क्रीम लगाथस बहिनी, एकदम चिकनाहट, एकदम गोरी गोरी दिखत हस। मैं ह बहिनी, मैं नहीं लगाथंव। 15 रुपया वाला ना फेयर एंड लवली, 20 रुपया पाउडर, ततका कन चिकना दिखे सही। अउ लिपस्टिक नहीं लेवंव अभी, काबर लिपस्टिक लगाथंव ना, दस झिन डोकरा मन पीछू पड़ जाथे, ओकरे सेती नहीं लगावंव, जान डरेच। अउ तोर बेटा कहाँ गे, दिखाई नइ देथे? मोर बेटा हा ओती गे होही, खेले मेले ल गे होही, या काकरो का घूमे ल गे होही, काय करही? खाथे मरेच गेले अउ घूमे ल जाथे, काम बुता कुछ नहीं करे बहिनी। आजकल के लोग लइका ल कतिक किबे एकदम। सही बात हे बहिनी, सही बात हे वो, काय करबे, रोना धोना हे। त सुन ना बहिनी, हाँ बता ना बहिनी, ओ दिन के मोर कटोरी लेगे देच नहीं यार, धर रपटा खुसेर देत घर में। निपोरी गतर के, ओ दिन हमर घर के साग ले त मैं नहीं केहेंव, आज तोर बर कटोरी लाने त ते बोल डरेस मोला, भारी एकरे सेती आए ते मोला, बुढ़ार के ते हा। जा जल्दी लानबे। अउ लानत हंव, लानत हंव, ढपोल के नहीं रखना मत तो। एहला। लानत हंव, रोक। कर ले तैं मया के चिन्हारी। सिरतोन कहिथस के लबारी। ए धर तो कटोरी ला। बात कहत एकरे सेती हमर घर में आहे निपोरी, नहीं तो हमरो घर के को दिन कुकरी साग लेगे दे हस ओ दिन, हाँ, मछली साग रांधे रहता, माँ डौका डौका, डौकी डौका बोल डरे। हमला देच गो कनी, चल खा ली कहिके, बात कहत भारी। वइसे बात नहीं हे बहिनी, तहुआ कर के गोठियाथस ते ह वो, का वइसने बात नो हे। ओ दिन ना एकदम कम हो गइस मछली साग, ओकर सेती नहीं जन जाने, अब एक ठी कटोरी तेकर सेती मांगे ला हमें नहीं। अच्छा ले बहिनी, ठीक हे वो, जा तहूँ गोबर छेना जाबे, महूँ का करहूँ, फोटो खींच के ना मोर डौका कर भेजहूँ, अइसे हम जानथे वो, अच्छा अच्छा जान डरेच। जौहर ले भैया खींच के भेजा देते हैं, मैं अपन घर जात हूँ। मया म तोर हो गेंव दीवाना, आ जाना मिले के बहाना। तोर बर मया लागे मोला अलकरहा, तोर बर मया लागे भारी मोला करहा, तोर बर मया लागे भारी अलकरहा। तोर गाल खिया जाही का वो, एक चुम्मा मांगे मा देवच नहीं। चुमन दे, चुमन दे, चुमन दे। तोला जोगनी कहूँ। अरे टूरा, का हो गे वो? दे ते कनी मोबाइल, मोर संगवारी कर फोन लगाहूँ। अरे अभीचे मोबाइल धरे, कनी गाना सुना देना तो एकदम अजीब करत हे। दे ना रे। बाद में करबे अपन सहेली करा फोन, मोला एक गाना सुना दे, एकदम एक नंबर गाना है अमलेश भैया गाना। तो गाना भाड़ में जा रे रोगहा, नहीं तो दे मोर संगवारी का फोन करूँ, जल्दी कर। सुनन दे महतारी, तोर पाँव परत हँव वो। नौटंकी मारत इथाच। दे। वो मूड ला खराब करके रख दिस। कोनो काल के फिर मोबाइल मिलथे। एल धर, एल धर। रोगहा नहीं तो मोर 10,000 के मोबाइल गिरा देस। अब तो ना जान ला नहीं लूँ ना, छींक देबे तो ऐसी तैसी। अब ते बचस नहीं। नहीं माँ, नहीं। इसने माँ होना चाहिए दादा, 10,000 के मोबाइल बर अपन बेटा ल इतना मारे कपड़ा चीर चीर के। जौहर दादा। ए दादा, नहीं बात सुन रहे। जावत हँव दाई मैं हा दुनिया ला छोड़।